जय जोहार संगवारी हो, welcome to my YouTube channel। जल्दी से लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। अउ आज हरे मोर लास्ट पेपर, तो बहुत एंजॉय करने वाला हन पेपर के बाद। ये हरे, कोन हरे गोमती? पेपर दिलाय ला आए, मास्क लगा के। डरपोकनी। अब पेपर दिला के आथों संगवारी हो। नहीं। जेन मिली तो खाबो। हाँ। कैसे ऊपर के पार्टी करबो? आदमी मन ला। आदमी मन ला घलो खा सकथन, कोई दिक्कत है, मतलब पता नहीं, कुछ भी हो सकता है, आगू मत आओ तुम। मन पछुआ के देख ले, मैं तो अंदर अंदर रेंग देथों। मोर आँखी कन से दिखत दादा। चलिए, हमन ला दिख गे गुपचुप ठेला, लेकिन पता नहीं अच्छा लगथे कि नहीं लगे, तेकर सेती हमन ना दूसरा चीज। अच्छा लगथे कि नहीं लगे मेरे को? नहीं खान दादा, हम कबो। नहीं खा। वो में जाथन हम में कोंटा में। ये हरे परपोड़ी के बाजार। नहीं, नहीं, नहीं। एकर वीडियो रे में, हाँ। मर गए हम मोर वीडियो में। मतलब, अतना बड़े फैन हरे, समझ सकते हो। अपन कहाँ जात, कहाँ ना? खाए बर वो चाइनीज। Bus stand. अबे हरे सेंटर के टूरी। ओ हरे गुपचुप ठेला। आपने तो कभी देखा नहीं होगा ऐसे के। तो संगवारी हो, ये हरे, कहाँ रे बा? Bus stand. बेचारे, ई मोर संगवारी, जोजवी, जोजवी, कुछ नोहे, अउ कुछ नोहे, वो बस एलएम ढलम जानथे, सिंगल है। लड़का मन गिरे, लड़का मन। तब हो गया, इस लड़का मन कर देबो। इस लगथे रे वाला। त संगवारी हो, हमन पहुंच गेन ठेला मेला ठेला। अउ खाबो चाइनीज पकौड़ा एक साइड, अउ दूसरा साइड हवे गन्ना के जूस। त कभी खाबो, कभी खाबो, कभी खाबो, रुक जाए। पहली आगे हाथ में चाइनीज पकौड़ा, तो चाइनीज पकौड़ा पहली खाबो, यम्मी। त संगवारी हो, माधुरी अपनी बड़ा थक के वीडियो बना। चलो अब पीबो गन्ना के रस। ए, यम्मी, यम्मी, मजा आ गया रे। त संगवारी हो, बहुत ज्यादा शाम हो गया, अब चलथन घर, और बहुत सारा फोन में बैग में धरे हूँ, फोन में धरे, तो घर में। बाय बाय, टाटा, गुड नाइट। बाय बाय।